नाज़रीन, शहीद बेनज़ीर भुट्टो वेटनरी यूनिवर्सिटी सकरन के वाइस चांसलर डॉक्टर फ़ारूक हसन पारां जश्न आज़ादी 14 अगस्त के सिलसिले में पैगाम ॾींदे वधिक तफ़सील ॾिसंदा SMC न्यूज़ रिपोर्ट कुर्बान उमरानी। मीडिया के ताउन सां ये मैसेज कन्वे करण तो चाहियां ऐं सभिनीनि खे 14 अगस्त जी मुबारकूं ॾियां थो सभिनीनि खे। ऐं नो डाउट त इहो आज़ादी जो ॾींहुं आहे, असां सभिनीनि जे लाइ इम्पॉर्टेंट तमामु घणो आहे ऐं असांखे इन जी क़दुरु बि करणु खपे। छाकाणि त जीअं तव्हां कश्मीरी आहिनि असांजा भाउ भेण, उन्हनि खां आज़ादी जी असां नेमत पुछा करे सघूं था त केॾी ॾुखी शइ हूंदी आहे। असांखे वॾनि तमामु घणी क़ुर्बानीअ सां इहा शइ हासिलु कई आहे। हाणे असांजो कमु आहे त असां पंहिंजी स्पिरिट हाई रखूं, लॉयल थियूं पंहिंजे कंट्री सां, पैट्रियोटिक थियूं ऐं ताकी पंहिंजे कंट्री जी जेका वधि में वधि डेवलपमेंट थी सघे उहा कयूं ऐं पंहिंजो हर को माण्हू पंहिंजो पंहिंजो हिसो हिन में विझे। इहो लाज़मी न आहे त हर को ऑफिसर हुजे, नंढो हुजे, वॾो हुजे, हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो कंट्रीब्यूशन आहे। हर को पंहिंजो कंट्रीब्यूट करे इन कंट्री जी डेवलपमेंट जे लाइ ऐं हर को पंहिंजे हिसे जो ऐड कंदो, उहो चाहे नंढे घर जे लेवल ते हुजे, मोहल्ले जे लेवल ते हुजे या टाउन जे लेवल ते, ईअं ई कंट्रीब्यूट थींदो ऐं नेशन बि ठहंदी, मुल्क बि ठहंदो। ऐं मूंखे उमेदु आहे त असांजा सभई जेके बि दोस्त यार ॿाहिरि ऐं पाकिस्तानीज़ आहिनि उहे असांजे इदारनि सां, आर्मी सां, गवर्नमेंट सां हेल्प कंदा ऐं असां पंहिंजे मुल्क खे मज़ीद जेको आहे सुठे नमूने सां अञा तरक़ी कंदे ॾिसंदा।